देखी ना मन तनी की रोज रोज तो मन तनी काम चलिए जाता टुए तो कुछ दिमाग लगावत है रहुआ खाली हम ही दिमाग लगाई। हम का दिमाग लगाई तू तो कोई एक्स्ट्रा दिमाग तो ही लगा देलू आई तो हमारे दिमाग से कुल काम चली तो बताइबू तबे तो का कइल जाई का कोई जगह आई है निकाल में बताओ तनी हां लगाओ तनी फोन अपन माई के लगाओ फोन हां तो मारल जाई रिंग टोन और का गजब के बात करना लगाओ हेलो भाई गाना चुरा ले घोला तनी माई खुश रह बेटी ठीक बारो सब हाल चाल ठीक बाटे माई अपन बोल हमरो ठीक है बा का करत है कहते तनी पूछू ना घूमे का मन करता बैठले बानी रे माई कोनी न कि हमरा घूमे में के मन करता है आई आई हे बतिया ई का कहता रे घूमे का मन करता ता तोर घर बियाह शादी कर दिल में तोर घर नहीं खे तोरे न घर आया तो पाहुनो है हम आ कोनी कहूं के आईब हमार वहां के दामदा या तू हुआ ओय में कौन बड़की बात बगे आवा 10 दिन रही पाहुनो रहियन खई पी आ तब अपन जात रही पूछे माई का बनई भी ए माई का बनवई भी तनी बढ़िया बढ़िया बनवई है पाहुन हो जे का बानी बुदु बुदु बोलिए सुनाता ना ना वहां के उधरिया बानी लेके चिल्लात उधरिया बानी लइकन कुल ओ घरो के लइको बड़ा जाना तो उहे चिल्लाता को लागले ती त का बारे मन करे तवन खइया कहबू जन जन लिया दे बनावा दे खिया दे ऐसन तो थोड़े न बता घरे चल ठीक बा माई दू गो भौजाई भी ओकर का चिंता बा अले इहां के आ गई नी के मरद फसवा के माई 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 हां हेलो हां पाहुन जी हां जी गोड़ लागतानी आ खुश रहे पाहुन जी बुचिया पे तने ध्यान दे अरे बुचिया का गदर आ गइल बाड़ी अब का कही बुचिया पे का दे आती ये पाहुन जी रो शरम ना लागला का बोलत रहे मने खुशी से गदर आ गइल बाड़ी कि मने कल गावे आवे आल बन हमनी के हम ससुरारी आवतनी ओ दादा पाहुन जी उतर आइले बनी ना हां आ त कोने ना हां पाहुन जी बोली कि हमर छोटको भैया पूर्णो से आई का ऊ काहे खातिर ऊ आई इस साल वो छोट बनेला ना हाड़ गुड़ी खाए पे अन्ना रोबरा आई धरी फोनवा लाज लागल ना कर लिया जल्दी का ना काय कहती का तेर काला का अच्छा ठीक बा माई रखो तनी हम के आवत है तुरंत ठीक है तो कुछ बनावे खातिर हां तई बढ़िया बढ़िया बनवा चल सुनो तोरू धरा गल कट होई माने कौन बतिया का कौन बतिया लगता नी रुआ चाहे तो कर सुता कौन फेर में हम बानी आ रुआ कौन फेर में लेके भेद खोलोई का पूरा ओहनी के गहना ढेर बा ना गहना चोरा के निकल चुप रही गौवा घर सुनिए सो गौवा घर बा चली चल चल हमार न करे के बा रुआ चुपचाप रहम बस ओनी के बोझौले रहम ओकर बाद हमार कुल काम कर लेवे के बा तो के कबे कने के जो खाना खा ले लेकिन सुन ली का खाई जानता ली तेरे बुढ़िया का बतियात रहने फोन पे ए बुचिया उ जल्दी बगन तोरे खातिर का बनवा दे जेवन कहबू तेवने बनवा दे बतावा ना तू खाली जना ला तेरे बुढ़िया ना कि जब तोर नंदी आवे ली रहेला ना त चोकर 4 गो गोड़ हो जाला अरे छोड़ रे जा दे दुइया गोड़ रही मुष्टि ने ना नाल रहेले बुढ़िया के का बात ले आज जंगरा चलता ना ता जो खूब बोलत या काल दिन ओकरा के पूछब हम का भइल जी का भइल रवा जन के जानते नहीं कि घर में रहते नहीं जानते नहीं खिरवा जानत नहीं खू आवतिया आवताड़ी महारानी जी अच्छा वहां के आवत हां 4 गो ताजी हैया बना दा हैया 10 दिन पे वहां के आवत रही ना हमेशा बताई जन के लागल रहेला अभी आ कहम कि मुर्गा बनी त पनीर बनी अरे भौजी गोड़ लागता नहीं खुश रही जा खुश रही लागत नहीं दीदी जी कहां बड़ी मम्मी जी आए में कोनो दिक्कत परेशानी ना भइल अरे हम हेरा के हेजा गोतिया बैठम का जी अरे हमारा साली साहब का मजा और सब बोला जा सब ठीक बाटे अपने बताई कैसे कैसे आइल हम हमार तो सब ठीक है बाटे अच्छा जौन खबर तू पहले तो नहीं जौन भइल ना का बड़ी मम्मी मुर्गा मछली आवे का सुन रे हां तो वहां के गोड़ ना माय भेंजला से केंका लियावे खातिर आजी अरे हटिन जो गोदिया में बैठा हम पाहुन रो एकदम से जाना था कि बुझाई आजी सुन तनी का मौगी मोठन बानी का जी बुची जी हे सिखैले बानी का जी पाहुन के हम सिखैले तो हम लोग मन बिगाड़ दे बुझो हम नहीं कहे कि कोई का मन बिगाड़ी हाल चाल बोला जा सब ठीक है जाए जोरे छटकी पानी उन्हें लिया नया नया काले अरे ना पानी उन ना पियल जी हमनी के कोई हो निक लागत ना महंगा सुता बना भैया बनवा देला ना इहे जान भैया बता दे ई 20000 हम सब ठीक बा हमारो सब ठीक बा हम सब ठीक बा तोरा दिन होला गई ए हितवा के बियाह ना होई का रुक जा बहिन भाई जो तक करवा दी का है ना का
हां लागल बगा सुनी ना चल चल तो हो भैया खूब भौजी ओरी के ना खूब बढ़िया बढ़िया बनवा देता है ना सोना चांदी के आई का दर भैया बनैले हनी नीक लगता 30,000 लागल है एक नगद दे आइल ह जान जाई 30,000 की हो सब का स्टाइल बाय घरी हमरा के दोस्त आई का नाम में के जानता नी कितना अब का करी 60-70,000 पड़ल हटे हां हमर तो करे जा नहीं है बाकी बड़ी वहां के मानी ना हमरा के कुछ हो ने एकदम हां भैया रे माने ला जाइए फोनवा कह देम न सेठ जी भिरी तुम दे दिए आ हो भैया एगो हमरा बहनिया के ना सोचला जाके अरे बनी घरी के तने बना देले ये निकवा का दी आ एक गाड़ी दे देती यहां के चलैती रे 4 चक्का अच्छा दिया सब दिया तो चाहे अथुए दे दे ले वहीं आ चली पानी उनी ना पियम का होगा तो ले ले बैठेले बड़ जा चलो जा अजी चली रोवा के तो कुछ बुझाते नहीं जवन काम करे के आई बे तवन काम ना पियली कौन काम करे जी कुछ पियली बिया पियाइल बनी जा अच्छा बिया लेवे खातिर बिया तू के मरचा के बिया ले जाके बा ओही खातिर कनी डालब जा खेता में हां डलाई रात आओ ना चल दिमाग बड़ी दीदिया चल हमने पैसा देना तनी अरे मैं चलो चल चल इनके पूछी हां आई है नी सुनो का कहतनी जी कनियो की तो खर्चा बढ़ गइल हो आगुली सर तो तब का करम 10 दिन पे तय जी गया आ जाता नी तो का करम भगा दे हम गांव घर कहि के देख बहिने के भगा देता सन खियात पे सब कमाई कनियो रार माई के सब पहले बाड़ी मीट बनो तले चल आई है आई छी आई बड़की भौजी के तालिका ले लेल बनी अब इनको मार दीजिए हाथ ओकरो निकाल बड़ी सा दिखाओ तो दिखाओ का ना देखी ना मौसू और ये होई बा इन करे कानवा में के ले ले बनी एक बार आई रनी झटका से लेके गनी चल जाग गइली मारे को मार मौसू तो ना महंगा बा चुप अरे खुल तो नहीं खेजी खुल गए चल निकल जाएगा रुकी हाँ ताना गहना हो गइली ता चली चली अरे अब भाग जाई जी बहाना को के कोनो ओए हमर कनवा में के हमर मंगल सूत्र का हो गइल ओए भगवान का हो गइल नीचे तो लगल तो रही हम ओए मम्मी जी जलाई जी मम्मी जी जन तक धुकुर धुकुर मुर्गा ओय में धुआं जाई हमनी से बरन लाना है ना मम्मी जी क्या करे कागल जी जन तक मिर्गी आवत ह हमर कनवा में के गायब हो गइल मंगल सूत्र लाइके पगला उसने कहा ना कर चोर आ गई आय अभी हम एजे बनी बड़की है अरे तोरो मंगलसूत्र नहीं खेरे हम अपन निकाल के अलमारी धैले रे मम्मी जी रुके हम अपन देख के आवतनी रुक जा अरे मम्मी जब लगा के सुतर रही नहीं के चोर ले गई बाप ऊ का बे पुछिए का बक्सा टैची सब खोज गई आ हे मम्मी जी हमारो नहीं खे मम्मी जी हमारो नहीं खे हमारो जी मंगलसूत्र नहीं खे आई हो रे अरे कहां मेरे पुछिए बिया मारो तो जान जे कोई नहीं बिया नहीं खा देखी मम्मी जी अरे चुप रह पूरा ईरा और बेटी के काम बा हम साफ साफ कहत एक कहानी देखो ऐसे लक्षण मत ले हमें बेटी को जाने चुरा ए मम्मी जी एक बार और हम नाक में के उठा के लेके चल गई उनका एकदम देन बा हम जाना तारी साफ साफ बताओ वाला कोला ये कहां चल गई बे मम्मी जी रुक तो फोन करत तनी उनके फोन लगा हमर गाने में जी हालत रही पूछत रही मोबाइल सुजे बोले ऐसा रुक नंबर के न गल ओकरे खातिर मुर्गा बना हेलो लगा हेलो ना ली अपन माई से बतिए धरी हेलो अरे बुचिया काहे तू चल गरे रे बिना कहले ना जानले पूछले ना ऐसे ही चल गले है बूढ़ी के तबीयत सीरियस खराब हो गल रे से फोन सुन ले देख बुचिया झूठ मत बोल सही सही बताओ छोटकी के कान में के मंगलसूत्र बड़की के मंगलसूत्र लेके गइल बड़े तू ना अरे मैं तोरा हमारा पे विश्वास नहीं करे माने इहो कुछ कर हमारा मेहरारू के दे देखी दीदी कैसे विश्वास करी रे तू बिना कहले ठीक बा बूढ़ी के तबीयत खराब तो कम से कम हमारे लिए कहे के चाहिए कि ना ते ओ भागले पाउना भागले ये कुल करे के हमारी इज्जत नहीं के राय मन से आ जो ना तो हम जाता नहीं ओझा के यहाँ अंडा कटवावे सुन ले हां अंडा काटी में ना जन लिए ऐसे बोलत तो तू माई है कि काहे रे हम मैंने झूठ बोलता नहीं ना तो ठीक है अंडा कटाई भूत होय भूत हमरे गहना पे जानत नहीं की तो घर के आदमी के चोरी करत तू बेटी हो के ऐसे करता तो हमरा के लुलु को कोनो करवावत होते कुल घरवा में तो हंसे तो ना हंसे मंगलसूत्र बना जा रही है अपना मेहरारू के भरोसा नहीं थे कोई रखले होयन जा का
काट दे मम्मी जी फोन काट दी उन सब रिश्ते छोड़ दी जी कि हम चोरी कैले बानी बताई ना। चुप रहो। अरे छोटकी केतनो इन मम्मी जी नु अपने लड़की को हन ठीक बा जो देख तू घर में अपने खोज ले जो। अरे सुन रे उहे मंगलसूत्र हमार चोरेली भी हम साफ सब जानत नहीं हमार नाक में का उठा के लेके गए रे हमार पूरा शक जाता करे पर। हमनी के गांव के बाबा बाबा नु माई तो फोन करके भूत करवावल जी चल।